रात कमालखिन तो सवे से दिन कमालथिन तो सवे से कहलखिन ना परियान कि आई राजा जे रात कमा तो सवे से दिन कमाएबा तो सवे से कैसे के दिन दुनिया जैतो जे कहूँ बाहर जा कमाई। तब पंडित जी कहलथिन कि अच्छा भाई कहबे कर रहा तो जाइयो कमाई। अब पंडित जी परियान हाल था न जे नाग बाबा से हलखिन माने लाख फासन का वो ले हाँ तब सरकार गेलखिन कमाई। तब आयलखिन रात के माने रात के आयलखिन 6 बजे 7 बजे रात में आयलखिन पंडित जी तब खोल आयलखिन के मारी तब कहलखिन कि ए परियान जे खोला के मारी तब कहलथिन कि आई जे कहाँ गए नहन कमाई जे आध रातिया पहरातिया के अब रात कमाए तो सबे से दिन कमाए तो सबे से आ तैयो रहते करा के जे लोछियाते गेल के मारिया खोले तो के मारिया खोल के गेलखिन ता फिर रात भर मैंने रहलखिन फिर भी नहीं उठलखिन सरकार तब फिर कमाए गेलखिन फिर कहलखिन रातिया के पंडित परियान सोचलखिन कि एकरा कौची कार रोज रोज तो ये चल ही आवा के वही बेजी हाँ जे रोज बेज तो चल ही आवा के जब आवे नाग बाबा जावा जालखिन जब पंडित जी पहुँचिए जालखिन तो कहलखिन ना कि जे पंडित जी के धोतिया ने नाग बाबा के लपेट के आसगन्नी पर धार देलथन। तो पंडित जी भोरे उठलखन आ जाय लगलखन गंगा स्नान रोज जालखिन गंगा जी नहाय तो गंगा स्नान जाय लगलखिन। तो जैसे ही नहा हुआ के स्नान करके पंडित जी ऊपर चढ़लखन है कपड़ा बदलेला तो जैसे ही नागबा फाँ एकदम फफकारी छोड़े लगलखन। तो वो जा एगो जेहल के पेड़ हले तो जेहलिया के पेड़वा तोड़ के और सपवा के मार के जेहलवा पर ऐसा करके टांग देलखिन। हाँ टांग देलखिन आ टांग के आयलखन घारे तब फिर कहे लगलखन कि खोला परियान कमारी खोला परियान कमारी। तो कहलखिन ना कि जे परियान कहथिन कि बाप रे आज तो नाग बाबा के आज धार देनु और लपेट देनु तैयो ही ना मारल जे आज फिर चाल आल ऐसे ही जे कहलखिन आई जे कब कहाँ लचियाल पचियाल जे रात दिन के मरे खोलावे पर लगा रहे अधरातिया पहरातिया आवा के जे पंडित जी कहलखिन ना क्या रे कहाँ बोला हाँ जे आज बाड़ी भाग से हम बचानू है तो कि कौची वाली बाड़ी भाग से बचली मारबो ना कैली चलूँ अली जे भाग से कैसे बचली। तब पंडित जी कहे लगल था कि जे बड़ी भारी सांप हले जे तो हमरा डांस ही लेत हल तक तक कौची कहल की सप्पा के लोचर मच्छर ने बोलखिन तक का कहला सप्पा के तब बोले सप्पा के मार के वो जे एगो जेहल के पेड़ हाली ओरे पर टांग दिलिए। तो कहलखिन कि पंडित जी कहलखिन कि जब मार के सप्पा के टांग दिली जहलवा के पेड़वा पर जे कहलखिन तब फिर ओकर बाद में परियान फिर रात भर रहलखन वैसी फिर भोरे उठ के अथी के नौकरवा के कहलखन कि जे फलना जगह तू जा गन किनारी देखो जेहल पर के पेड़ पर सांप हो तो टांगल जरा ले यहाँ तो नौकरवा गेल आ सप्पा लेके आल तो सप्पा के का कहलक कि 7 गो पीस बना देलक नौकरवा लेके अली तो 7 पीस बनैलक। तो एगो रखला के चोटी तार एगो रखला कोची तार आ एगो डिवरिया के टेनिया तार रख देलक पेनमा तार और चारों गुरीबा चारों पावा तार रख देलक। तब बिहान होके फिर पंडित जी आयलखन के परियान जे खोला के मारी तो अयलक पंडित जी आयलखन तब कहलखन कि पंडित जी जे तू आज एगो बुझबा ता तोरा हम जीवन रहतो आ ना तो तोरा जीवन ना रह देबो ई बुझ जेबा ता तोरा चाहे तो हम दफन कर दियो ना तो तू हमरा कर दिया। तो कहलखिन कि कौन ऐसा बुझी भाई बुझावा तो कहलथन ना परियान कि एक जीव के 7 गुड़िया कुछ ओची कुछ कोची कुछ डेवरी के टेनी तार कुछ माथा के चोटी कुछ चारों पाहुआ था। तो परियान पंडित जी सोचे लगलखन कि कौची है भाई अब इतना चीज बतावा खन तो अब हम कौची बताऊँ। तो पंडित जी ना बुझलखन तो कहलखिन ना कि जे ये परियान जे हम तो ना बुझलियो तो अब जे करे के हो जे करा ना बोल के अब ना कहलखिन कि जे करे को हो तो जे करी है तो कहलखिन कि जे करे के तो करबे करबा परियान
लेकिन आज हमार बहिनी गोधन कुटले होतो जब गोधनमा खा के आइबो तो हमरा जाइए चाहे तो भाषा दिया चाहे तो बिहानों के भाषा अब एक गोधन खैले तब बेचारा बहिन ही गेल खन तो बहिनी गेलखिन तो जे हंसल खेलल के चेहरवा या रोवल कानल के चेहरवा न रहता ये उदास तो रोते कुहकते गेल खन तो कहलखिन बहिनी कि आई भैया जे मालिन आज चेहरा लगा को जे कोई बात है को जे बतावा ताकि ना जे कच्ची होती जे ना ताकि ना जरूरे कोई बात है जे तू आज हमरा बताइबे कारा तब भाईबा कहलखिन ना कि भाईबा बतावे लगलखिन कि काउची कहियो दीदी जे हमरा बुझाइल को जे ना बुझाइल हो जे आज हमरा तलहारा खांद के तो आज हमरा तारे कर दे तू तो कहलखिन परिया अथी बहिनी कि ओए भाई आज काउची ला तार कर देते जे बतावा जे आज छिनौर के हम ही तार कर देबे यही ले तू दियाल हा ये बतावा तो कि बोल कहल को ना बुनी कि बोल एक जीव के 7 गुड़िया कुछ ओची कुछ कोची कुछ माथा के चोटी कुछ देवरी के टेन्ही तार कुछ चारों पाहुआ था ताकि हाय भाई आज तू यही ला दियाल हा जे उठा हाथ धोबा और खा पिया चल हम चलियो जे भाई बहन हुआ से ती बहाई के प्रसादी खिला के चल आयल खन ही अपन घरे आयल खन लेके तो कहलखिन कि चुप रह ना देखी ना चुप करही ना देखला के भोजैया कि और रहले भाई बहन तो ये कहे लगा परियान कहे लगलखिन कि आज छिनहार के आज भाई बहन के दुनों के तार कर दें हाँ जज भाई बहन के दुनों के तार कर देम तलहारा कान के तय आयल खान तब भाईबा रहले पीछे बहनी गए आगे तो गोड़ धोबेला पानी दिलन तो कहलखन कि हमरा कच्चे धोबा गोड़ जे धोबा हमार भाई के तो बहनी कहलखिन तो अपना भाईबा के धोलखिन तो पहले खाऊ लगी परा से लगल ताकि ना हम पहले खाना खाम तो कौची हमार भाई के कहला जे कहा जे हमार भाई ना अन्न खैला के ना पानी खैला के भूखले प्यास ले आले ताई परियान तो एकदम मन गुप्ती एकदम हो गल खन कि आज एक रोज भाषण होवे के माने है तब फिर बहनियों के कहल थन हाँ कि एक जीव के 7 गुड़िया कुछ ओची कुछ कोची कुछ माथा के चोटी कुछ देवरी के टेन्ही तार कुछ चारों पाहुआ तार तो कह कहलक कि बहनी उठल प्रेम से सुन लेला के बहनी उठला के अब भोजाई के झोंटा पकार के झोंटवा तर से एगो निकल के गिरेला के कोची तीर देला के डिबारिया उलाट देला के आ चारों पौवा तर से जौर कर देला हाँ सब जौर कर के और एक जमा कर देला कल के आप बतावा ताकि अब बुझबे कैला तो अब हमरा तार कर दा दोनों भाई बहन तो दोनों भाई बहन मिल के तलहारा खांद के परियान के तार कर दल खान अपना भाई बहन राम राज करे लगन हो गलो।